राम राम बेबे, सारी बहनां नै राम राम। बेबे, तड़कै सकरांत सै, सकरांत की खातर कहाणी ल्याई सूं बेबे। एक कहाणी सुणियो, सकरांत तै लागणा सै, 12 महीने कहाणी सुणनी सै सकरांत ताईं। या धरती माता की कहाणी सै बेबे। या धरती माता ना देंगे तो फेर आपां नै आगै जगह ना पाओगी बैठण नै, उड़ै धर्मराज ना बैठण देगा। या कहाणी सुणनी जरूरी सै। एक बेबे बुढ़िया थी, हाथ में बेबे चावल अर चीनी ले लियो अर कहाणी सुणियो, लोटा पाणी का भर लियो अर कहाणी सुणियो बेबे। एक बुढ़िया थी बेबे, वा कहाणी सुण्या करदी, धरती माता की कहाणी सुण्या करदी। तो बेबे वा अधम मरगी, उसकी कहाणी मृत्यु होगी उसकी, तो वा मरगी। आगै गई तो बेबे धर्मराज नै जगह कोन्या दी बैठण नै। न्यू बोल्या, तन्नै जगह कित तै द्यूं बैठण नै, ना तो तू धरती दे के आई, अर ना तू बोल्या पूरी कहाणी कह के आई। न्यू तन्नै बैठण नै आड़ै कड़ै जगह सै, जा बोल्या बूढ़ी उल्टी है, अपणा आगी। आगी तो वा डोळा पै बैठी, डोळा पै बैठ गई। उसका बेटा बेबे हाळ बावै, हाळ जोड़ राख्या अर उसनै अपणा बैठ्या, वो तो डोळा पै बैठ गई, अर लागी कहण, बोल्या, बोल्या, आवै जिद्दे हाळ का उल्टा लेके हाळ नै आवै जिब्बे न्यू कह दे, बेटा, मेरी तो कहाणी अधम में रहगी, अर ना मन्नै धरती माता दी, मैं तो धर्मराज नै बेटा उल्टी ए भेज दी। के करूं, कहिए बहू नै, मेरी कहाणी पूरी कर देगी अर बेटा मैं धरती का दान कर देगी, तो ए मन्नै धर्मराज ऊपर जाण देगा, ना तो मन्नै धर्मराज ऊपर जाण कोनी दे। तो आगी घर नै, बोल्या, मेरी माँ थी, आज डोळा पै बैठी थी, अर वा न्यू कह थी, बोली, बेटा, मेरी कहाणी रहगी अधम में, अर कहिए बहू नै कहाणी पूरी कर दे मेरी, अर धरती माता दे दे, धरती का दान करेगी। जिद्दे बोल्या, मेरी कहाणी मन्नै वो धर्मराज जगह देगा, ना तो मन्नै जगह कोनी दे धर्मराज। तो उल्टी ए तार दी मेरी माँ तो, मेरी माँ की कहाणी पूरी कर तू। बोल्या, तो मैं क्यूकर करूँ कहाणी की विधि, तो पूछ के आ और तेरी माँ नै। ठीक सै, कहाणी तो मैं पूरी कर द्यूंगी, तेरी माँ नै विधि पूछ के आइए या तड़कै। ठीक सै, मैं कर द्यूंगी कहाणी तो पूरी। गया फिर दूसरे दिन, फिर वा तो हाळ जोड़्या उसनै जाके, फिर बोली, बोली, बेटा, कह्या बहू ताईं मेरी कहाणी पूरी कर दे अर मेरी नां की धरती दे दे, तो ए मन्नै धर्मराज जाण देगा। हाँ, बोल्या, माँ कही तो थी, वा विधि पूछै थी तेरी कहाणी का, क्यूकर करणी पड़ेगी वा कहाणी, उसकी विधि बता। बोल्या, ठीक सै बेटा, बताऊंगी। न्यू ज्ञान करै, सकरात, अब 12 महीने तो या कहाणी सुण लेगी बेटा, अर 12 महीने कहाणी सुण के सकरात आळा दिन पीपळ नीचै अर बेटा लाल कपड़ा में अर डोरी बांध देगी खांड की भर के, अर उसनै धरती में पीपळ नीचै गाड़ आओगी कोई मंदर में। पीपळ नीचै गाड़ के नै अर पुजारी नै किमी श्रद्धा समान रुपये दे देगी, 1000 दे, 1500 दे, 200 दे, 100 दे, our new कह देगी, ले पुजारी, मन्नै या धरती मोल दे दे। तो वा बेटा मोल लाग जाएगी धरती अपणा, पुजारी नै दे आओगी पीसे। मैं ठीक सै माँ, कह द्यूंगा। गया, बोल्या, आज मेरी माँ नै न्यू कही सै, आक बोल्या, 12 महीने तै या कहाणी सुण लेगी, सकरात तै लेके सकरात ताईं, अर सकरात आळा दिन अर बोल्या, वो धर आओगी, वो लाल कपड़ा में डोरी खांड की भर के पीपळ नीचै गाड़ देगी। अर फेर पुजारी नै 1000-1500 देवै, 100-200 देवै, और रुपये दे देगी। पुजारी नै न्यू कह देगी, या धरती मोल दे दे मन्नै, तो वा धरती मोल हो जाएगी मेरी माँ का नां की। हैं, अर सकरात आळा दिन छोटा मोटा सामान अर सारा धोती चप्पल, सारा छोटा मोटा सामान जो भी हो सै सुहागण भागण का, वो सारा, अर 12 लाड्डू बांध देगी नणद का। यो करणा सै बेटा मेरी खातर तो। बोल्या, ठीक सै माँ, ठीक सै, बोली, कर द्यूंगी। अपणा करण लागी। उसनै तो 12 महीने कहाणी सुन ली बेबे। वो सारा छोटा मोटा सामान दे दिया, धोती चप्पल दे दी, आपकी नणद तै 12 लाड्डू दे दिए, अर पीपल तळै लाल लत्ता म्ह डोरी खांड की भर की गाड आई, अर उसनै बेबे पुजारी नै दे आई वा, 200 रुपये ले आ बोल्या, धरती मोल कर दे बोल्या मेरी, जिब तो बेबे 200-200 रुपये घणे होया करदे। हैं, या धरती मोल कर दे मेरा नां तै, मेरी सासू का नां तै, मेरी सासू नै जगह मिल जाएगी। वा कर आई सारा काम तो चली गई। चली गई तो धर्मराज नै बेबे गई आगे, सारा काम उसका तो तैयार हो गया। आगे जांदी ए जगह दे दी धर्मराज नै बैठण नै, ले बोल्या बुढ़िया, होगी तेरी धरती मोल, मिल गई यार, जगह पागी तन्नै, धरती भी मोल दे दी, तेरी कहाणी भी पूरी होगी। हैं, उन सासू बहुआं ठूठी सी बेबे, साहब नै ठूठियो, या कहाणी सुनियो बेबे, सकरात तै ही कहाणी सै।